के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। कैबिनेट के निर्णय म पूर्व सीएम रमन सिंह उठाइस सवाल, कहिस किसान मन के लगभग 3 लाख मीट्रिक टन धान बच जाही, लाखों किसान होही प्रभावित, 20 दिन बढ़ाए जाए धान खरीदी के समय। महिला टीआई ला धमकाए के आरोप म बीजेपी नेता गौरी शंकर श्रीवास सहित कुणाल शुक्ला के खिलाफ दर्ज होइस एफआईआर। दुनों आरोपी एक स्थायी वारंटी ला छोड़े बर महिला टीआई ऊपर बनात रहिन दबाव। दंतेवाड़ा म पुलिस मुखबिरी के आरोप म नक्सली मन युवक ला उतारिन मौत के घाट, शव के तीर फेंकिन पर्चा। हफ्ता भर म ये दूसर घटना, जब नक्सली मन पुलिस मुखबिरी के आरोप लगात हुए ग्रामीण के करे रहिन हत्या। राजिम माघी पुन्नी मेला के होइस भव्य शुभारंभ, 9 ले 21 फरवरी तक लगही मेला। राजिम माघी पुन्नी मेला के सांस्कृतिक मंच म छत्तीसगढ़ के संस्कृति के देखे ल मिलही झलक। 108 एम्बुलेंस के टेंडर म आरटीआई एक्टिविस्ट भ्रष्टाचार के लगाइस आरोप। कंपनी ला लाभ पहुंचाए बर नियम ला दरकिनार करके लगाइस आरोप। ईओडब्ल्यू म करे गइस शिकायत। पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह के ओएसडी रहे अरुण बिसेन के पत्नी जागेश्वरी के नियुक्ति के मामला म राज्य शासन ईओडब्ल्यू ल सौंपिस जांच के जिम्मा। सामान्य प्रशासन विभाग ह ईओडब्ल्यू ल चिट्ठी लिख के कहिस, शासन ल होइस आर्थिक क्षति। आवास एवं पर्यावरण विभाग ह अपन जांच रिपोर्ट म कहे रहिस, नियम के विरुद्ध होए रहिस नियुक्ति। राष्ट्रीय ई-गवर्नेंस सर्विस डिलीवरी असेसमेंट म छत्तीसगढ़ लगाइस लंबा छलांग। ई-गवर्नेंस प्रणाली के माध्यम ले नागरिक मन ल सेवा देहे म छत्तीसगढ़ शीर्ष छह राज्य म होइस शामिल। स्वतंत्रता संग्राम सेनानी डॉक्टर महादेव प्रसाद पांडे के राजकीय सम्मान के साथ होइस अंतिम संस्कार। मुख्यमंत्री भूपेश बघेल दिहिस श्रद्धांजलि। लोकवाणी म सीएम भूपेश बघेल छात्र मन ल बताइस परीक्षा के तैयारी अउ तनाव ले निपटे के गुर। कहिस मोबाइल, इंटरनेट, सोशल मीडिया ले बनावव दूरी। पालक मन ले कहिस लइका मन ऊपर परीक्षा म ज्यादा अंक लाए के ना डाले जाए दबाव। परीक्षा के तैयारी म देहे जाए सहयोग। कोरबा के सतरेंगा म पानी के बीच 23 फरवरी के होही ए दरी भूपेश कैबिनेट के बैठक। क्रूज ऊपर मंत्रिपरिषद बजट सत्र के ठीक पहिली कर सकत हे बड़का फैसला। अफसर मन के हो चुके हे दौरा, कलेक्टर खुद डे बाय डे करत हे मॉनिटरिंग। सीएम ले भी मिल चुके हे सहमति, मंत्री जय सिंह अग्रवाल करिस पुष्टि। राजधानी म चौथा अंतर्राष्ट्रीय फिल्म समारोह होही 10 फरवरी ले। पटकथा, अभिनय, निर्देशन अउ फिल्म निर्माण ऊपर होही वर्कशॉप। नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक करिस कांग्रेस ऊपर हमला, कहिस कांग्रेस के फैसला सिरिफ नौटंकी, दिखावा छोड़ वादा ल पूरा करे सरकार। All India police badminton tournament म छत्तीसगढ़ पुलिस के रहिस दबदबा। डीएसपी अंजलि येरेवार ह जीतिस कांस्य पदक, मेष येरेवार अउ अंजलि येरेवार ह रजत पदक जीत के बढ़ाइस मान। अबूझमाड़ पीस हाफ मैराथन म मेघालय के शंकर मान थापा मारिस बाजी। केन्या के साइमन रहिस दूसर स्थान म। दल्ली राजरा के राम नारायण प्राप्त करिस तीसर स्थान। कृषि मंत्री रविंद्र चौबे के आइस बड़का बयान, धान के समर्थन मूल्य 2500 आज दे देबो, फिर केंद्र सरकार दूसर दिन ही हमर चाउर लेना बंद कर दिही। एखर कारण हमन ला देखना हे दुनों पक्ष ला। भूपेश कैबिनेट के बैठक म लेहे गइस कई अहम फैसला। धान खरीदी के अवधि 5 दिन बढ़ाए के संगे संग 49 शराब दुकान ल बंद करे के लेहे गइस निर्णय। कोरबा म होइस दर्दनाक सड़क हादसा, बोलेरो अउ बाइक के टक्कर म गइस चार लोगन के जान। बेमेतरा जिला के अंतर्गत नवागढ़ विधानसभा क्षेत्र के ग्राम मरका म 9 दिवसीय गीता भागवत अउ 2 दिवसीय विराट मेला लगे रहिस हे, जेकर समापन बर दुरिहा दुरिहा ले भारी संख्या म श्रद्धालु मन शंभुपुरी मरका मेला म शामिल होइस। मेला के एह रहिस 64वां बछर। रायगढ़ जिला के खरसिया थाना इलाका म एक अज्ञात युवक के लाश मिले ले सनसनी फैल गई। घटना मदनपुर बैरियर चौक के राधा पोल्ट्री फार्म के तीर के हे। जानकारी के मुताबिक शनिवार बिहनिया खरसिया पुलिस ला सूचना मिले रहिस कि पोल्ट्री फार्म के तीर एक युवक के लाश मिले हे। सूचना मिलत ही मौका म पहुंच के पुलिस ह घटना स्थल के जायजा लिहिस, त मालूम होइस कि शव पानी म पूरा तरह ले भींग चुके हे। शरीर म चोट के निशान घलो नइ मिले हे, साथ ही युवक के पहचान भी अब तक नइ हो पाए हे। फिलहाल युवक कहां के, कोन परिस्थिति म ओकर मौत होइस, एकर पता अब तक नइ चल पाए हे। पुलिस आसपास के थाना म भी गुमशुदा लोगन के बारे म पता लगावत हे। कत्लखाना ले जावत मवेशी ले भरे ट्रक पकड़ाइस। मामला महाराष्ट्र बॉर्डर के चिचोला थाना के हवय। ट्रक ले 17 मवेशी बरामद करे गिस, जेन म 16 जिंदा अउ एक मवेशी मृत रहिस। बेमेतरा जिला के अंतर्गत नगर पंचायत देवकर म सुने गईस मुख्यमंत्री के लोकवाणी। कार्यक्रम म नगर अध्यक्ष अउ भाजपा पार्षद मन रहिस नदारद। कांग्रेस नेता मन के कहना हे कि ये कार्यक्रम कोनो पार्टी विशेष के नोहय। भाजपा पार्षद मन के लोकवाणी म नहीं आना समझ ले परे हे। अइसे म शासन के योजना आम लोगन तक कइसे पहुंचही? अब मौका हे घर बइठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। अब बेरा हो गए हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36।